कब्बे से कहतनी अनीता बुची के गोबरा लेके आई तो हम ही ले आई, हम ही करी, बुझाते नहीं के हमार। अहो तू कहेला नया घर कनिया रे जा गलु गोबर लेवे का करी जी मम्मी जी? छोटिया ना रहे वाइल बिया तो हम हाली हाली करते बनी आवते बनी तले तू आ गलु ह। छोटी बुची सुनतनी ये कहू काम सुनतनी आ ई कर त रहनी हमरा इतना खराब लागत। मानतनी कि हम ना करब तो भाई छोटकी ना नु आई। अब लोग देखी त का कहि के अभी 2 दिन के कनिया आ गल गोबर ले बथानी में आ जाए दी। पूजा पाठ में उतना ना लिया ला, उतना करे के चाहिए। चलो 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 जल्दी सुनी ना मम्मी जी, कोनी 5 किस्म के फल चाहेला मंगा दी। बबुआ के बोलता नहीं जाता जब सब ले आई ना तू का चिंता कर दो हाली हाली करते बनी। मानो तनी दूसरा कोई के घरे दुआरे से आइल बिया हो नया नहर कनिया कहती है कि ये दीदी हमनी के है मार केरा के अथु लागेला खूब बढ़िया ले पूजा पाठ गणेश जी होखेला। जो सब आई सब हम मंगा दे। तो जाई व्यवस्था कर दे तनी कुल ना तो अब जब आई गलु त लेके जा ओ जगह रख अकन नौनिया आई चौका पूरा के पूर दी जा। नहीं चला कि उनका के ताकल जी त लेट हो जाई ना। हां आई त मार कही दे के हौ द कहे लागी सही कहतनी कनी फालावा लेके आई आ रोरी ले ले भी याद पार के कैसे कि गणेश अगरबत्ती बा नहीं में सब नहीं आवेला तन सब दुकान से ले धूप ले ले भी याद पार के। अच्छा धूप ले हां आ कनी गणेश जी के गीत याद बा ना? हां गावल जाई चली जाई। चलो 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 अरे आवा ओ भौजी आटा वाले के इहो ना मेहरारू घर में रहिए ना तनका से अथु आवे नहीं होला कब्बे का सिंगारे पटर करत हई कहत भौजी आवा लेके जल्दी बगन करी इहो मेहरारू ना इनके कहाला ना त अपने लड़की लड़का में ढेर बाजा रहिया कहाई त कहियो कि आ ये छोटी बुची ओ सही पोततनी जी। आओ भौजी तू चल कर गोबर लेवे हो हमरा के कल तू त हम ना चल कर दी पागल है का जी? शुभ न हटेरो वो तैयार होत रहनी तरोवा के आदमी ताकल कर ज्यादा भौजी ठीक कहलू। अब देखो तलू उनका के बढ़ावल जाता कबे का आवे के अभी छोटकी तैयार ना भइल तैयार होता नहीं कबे का। ओ ही दादा अरे मेन बात बा छोट गो लुलुहा बुलहा बाटे ना। छोड़ दाम लिख दे अभी ना ली पनी चार गंदा है चूड़िया छोड़ दा लिखते हिंदी दी तब हम तना कह के को देनी एकदम सर दे काछी लेकर के हई हई जम बेसी का बनाउन फेंकी ठीक है फेंका खबर के लिपि जा भौजी उधर धोला हाथ से ले दे बिटी फेंकी करके पहले रुक जा लिप ले जा हमरा इधर लथरा आ सब एकदम में ठीक कर दे जा आ फिर आप सुन लिया जी बुची रखले बानी अथुवा पर हो तार पलंगवा पे ठीक है ससुर में काट को देले बानी ना आइल बा बस ओतने में गोलिया दी है जो बेसी बानू कर के ठीक कर देरी न होई पूजा करे के जी आओ कुल धोइलु अथुवा मूर्तिया सब गोल धा के पोछ पाछ के काले साने दीदी जी रख ले बानी। अच्छा रौरे लेट करत है ए भौजी भैया से अबीरिया नहीं को मंगवाइले आ हे जे आटा बा और अबीरिया से बढ़िया से बना देती बोला ये थी पहले एकरा से चौका पूरा आटा से अभी आजकल आदमी दिखावटी में निमन लागत त आदमी को देता ठीक नु बस करी अब ले जाई काची हटाई ढेर भौजी हमर लिया दे रुकी रुकी कुछ लेके आवता का त इनकरा के लिया आवे खातिर ना त चल जाता नहीं जा ले आवे खातिर एकरा के फेंक दई हो भौजी। अरे छोटिया का करत ऐसे वो चल गए है अभी बखानी में गोबर ले आवे अरे माई भौजी हमरा के ना बताई कि हम जाता नहीं गोबर लिया ना त हम ही नहीं चल गई रहती। सुन ना नीक से अच्छा से हई अथी चौ अथी को दे चौरट दे कर तने रुक आ एकरे से तोरा पूरे आई ना पूर दे हमरे रुक एकरा के फेंक दई पहले त तनी सब पूजा के सामान एकरे में बा सेनूर छत रोड़ी अगरबत्ती सब दुकानी से भेजवाई नहीं हनु। हां लिया ना माई को एकरा के फेंक दे कुछ में हैं रुक तो कमाल वाले अजी बुची हां भौजी धरी में उठाई हां दे उठाई ढेर रौरा नहीं थी कदनी हतन भौजी ना ढेर गली काले नु कल सब लिपाई पताइल रहे गोबर से लिपल जाला मैं आटा दे देखी पूरी चौकावा ला भौजी आई है बुची एक तो पहिल चौथ बुकतनी आई ना त नथिया टिका पहन ली पहन लेता नहीं हो रख निकाल के रखले हई एकरा के देबू पहने के ना त कहि कि अरे माई ए माई मम्मी जी रवा जाई त पहले पीढ़े उड़े लेके आई त अरे बोलिया और कुछ तो बता दे लोग बार बार ले आवे के पर त सब चीज जुड़ा ली ना लेके आई इहे कुनवा पूजा का सामान भौजी कनिया बा सही सुखल अथु कर तड़ू हो क्या का हो आहो भाग गणेश बाबा आइले हमरो आगाना अरे आइले हमरो आगाना लिपाव सखी आगाना पुराव चौका चानन लिपाव सखी आगाना पुरा
पुराव चौका चानना आहो भाग गणेश बाबा अइले हमरा आंगना अरे अइले हमरा आंगना लिपाव सखी आंगना पुराव चौका चानना लिपाव सतीले आंगना पुराव चौका चानना अजीब चिकनी है ना के ई काच के लिपती तो सुखाई तनु निमन से पराई चौकावा। अरे हो जी आहो भौजी जाने तारो खुशबू आरी ने कहत रहनी असन कि अरे छोटिया तोर लड़की ही तो चौथ भूखा जाला जेकर लड़का रहेला उ चौथ भूखेला बताओ जे भूखम ना हो। उहो एकदम खिलाड़े हई लइका लइकी का कहाला हो छोटको। हाँ जी लड़का लड़की में का भेदभाव बा होई नु अंकर भौजैया के दुगो लड़की नु बाड़ी सन। ठीक है कहतलु भौजी जाने तलु हमरा का कनी असन तो बहुते बुरा लागल ह खराब लेखा। लइकाबा अलग कोखी से जामत तन सन लइकिया अलग कोखी से दुगो दर्द होला हो छोटको बताव तू ही। ना जी दीदी। हाँ नातीले जाय दीजिए दुनिया के कहे दी हमारा नहीं के सुने के दूसरा का अजी दीदी दोसर गीतिया गाई ना करे के जल्दी आहो भागे लक्ष्मी मैया आइले हमरा आंगना अरे आइले हमरा आंगना लिपाव। अजी दीदी हम देख के आओ तानी फलवा लेके अइलन की नाही किए जाने कहाँ गोइल बानी कबे से कहल बा के फल लेके आई जी एकदम पूजा के तैयारी हो गइल यहाँ के बुझाइबे ना करेला नु कि हां। अरे हमारा लातना तहारा लोग कहाँ बुझाता हम मने कलयुग के हनुमान हमारा के जे शारदा से खोजेला मुझे ऊपर हो जाई। तो पहले ई बताई कि जाके 4 घंटे सोनिया करत का रही रोरा के कब हम फल लागे कल कोइरनिया नाच देखे हो माने फल लेके गोल बेरे तो फल लेके नु हम गोल बेरे समियाना में नाच रोरा उल्टा काहे बोलना जे एक तो भूखे रह के हमर प्राण छूटता आ ऊपर से भी कहले बानी के मेरारू के करना में अभी तेल नहीं जानत हम जानता नहीं का रोरा जानता नहीं भैया भर घर के खाए के रही नु तो भर घर मिल के खाई तो ओ दिन के बिल गिरी 150 आ जाई आदमी भूखा रही नाम बाकी भूखल बनी तोरा अकेले गिरी 600 तो ई भूखल केवल नहीं हमको भूखा लागे मारा ना धुन सेवा केला नाशपाती अनार खा के गबजर यहां से कहां से भूखल बानी ना रही त नु तब एगो बात रही त लइका बेटा बा हमर सोना लेके त भूखब ना रौरा खातिर ना भूखी ना करवा चौथ बाप हो बाप माई के करवा चौथ करत अड़ू लोग करवा चौथ तो करत अरे ओकरा में सेव बाटे अनार बा आ केरा बा केरो का करे रहू ओहो एको गरुआ छोड़ के आए ठीक कइले रही ना ओनी के पीछे तो हमार कौवा का ठीक हाल भइल बा बुझाते नहीं कि साला हम आदमी है कि हम पागल खाना से भाग के आइल बानी हम ओकरा में के अध्यक्ष है पागल एगो खाना के बेटा बा हमारा ओकरो खातिर भूखत त आधावा यहाँ के सामाने घट जाता तोरा पूजा पाठ कइला से ना हुई उ अपना किस्मत के भरोसे चली हम ई लइकन फिकर पर बाबू के करम कमाई पड़ेला तू रोज पूजे कर लइका खातिर हम जाके दूसरा के गर्दन लुटिए बेईमानी करी हड़पत रही तो लइका पर पड़ेला पूजा पाठ कइला से ना होला तारा मन के श्रद्धा बा पूरावा पूजा पाठ करे में रोकत छकत नहीं की बात बुझाता नु हां ई ना कि सुनले बड़े नु बाप पे पूत पिता पे घोड़ा ढेर ना तो थोड़ा थोड़ा असर पड़ेला जैसन बाप दादा करम करी ओइसन लइकन पर पड़ेला देखेलू थानेदार हो गइल जा बड़ा बड़ा अफसर बड़ा स रिश्वत जोन ले लस घूस खा लस ओकनी के लइका फइका कामयाब ना होलस लूलो जी लंगड़ हो जी पाई जो जी बुरा हो जी हमरा के बड़ा गरम के मत सिखाई ले के रवा के ओतने पर काम चलाई अभी केरवा चाहबे करी एक वाली ना कनी इतना तैयार बोल बन त कैसन लागत तनी भूखला में ल ये कहती है कि लइका खातिर भूखल बनी है ने कहती है कि हम कैसन लागत है रौरे खातिर तैयार होखल बनी जी ठीक लागत है कोनो भूखल खास बनी खराब बबुआ नहीं खातिर ठीक लागत है खास खराब नहीं लागत रौरा मुंह से त आज तक अरे गवने भाई राती ठीक लागत अड़ू गवने राती से आज तक एगो लइका हो गइल तबो ना सुन ले कम का तू निक लागे अरे भाई तो ठीक है तो कहता नहीं कि ठीक लागत है कोनो खास खराब नहीं लागत बात बुझाता यही से बेर चढ़ाउआ कुल पहन ले झुमका में के पेचवा में ढीला हो गइल बा ले जाके ओकरा के बदलवा के लेके आई सुनो एकर कहानी मैं ऐसा सब है सोना पहले मैंने कान में नहीं की पहले सोना तो देखा था नी वो तो लागत नमूना ओ मैंने कुल बोले अरे भाई ये तरह के वन सटे वाला कहां से किन के ले लुआ उ डिजाइन में कहां बहिनिया कोई नहीं छेका में तक दे देले रहे कहती धर पेन जी है और के वाइल बटोला माला में के अपने पूजा करत सन अपने भैया सब कोई शान घमंड में के दीदी जी नानू गई रही उ लोग के घर झूठे कथा सुने तो वही पे कहत जानू कि अपना घर ना अथी करेलू जा हमनी घर ना आलू जा तो लोग के घरे जाइम तो सब कोई अपन अपन पंडित बोला ले लेबा तो एहू में बोले ई दौड़े चलता एकगो जाए दी हमनी के ठीक त बा अपना घर के अपने पूजा करे बुची जी बानी मम्मी जी बानी हम बानी दीदी बानी आ उ भूखल बिया छोटिया हाँ उनकरा के जन कहन तो कह दिले तोर बेटी बा त तू काहे भूखल बेसी बेटा के हां तो कहन जे के भगवान चाहे ना करवा बाबा चाहे तो जरूर होई अब ला तो ई बेटा बेटी के में का मतलब हमरा तो बुझाते नहीं खे ई चौथ नु जवान
त ई ना एमे जेकर बेटा रहेला नु हाँ। ते ही भूखे जितिया भूखा जाला नु जेकर बाल बच्चा बा जेकर लड़की रहले ते ना जितिया भूखेला। तो उ भूखेला लेकिन एमे जेकर बेटा बा उहे भूखेला। देख तारा नहीं के बुझा जेकर बेटा बा उ भूखेला काहे खातिर बेटा के लंबा उम्र खातिर। हाँ। लेकिन जेकर बेटा नहीं के उ भूखेला जान तू काहे खातिर बेटा मांगे खातिर। बुझा गुल तो दोनों कोई भूख सकेला। जय दी जी अब ई कोनो किताब में लिखल बा। हमारा टेंशन नहीं हमारा त बेटा बा एगो लड़की हो जाई तब फिक्र नहीं के। अब ला अरे भाई तो बेटा बा तो ठीक बा कब चुप टोला रही, माला में हाला ज्यादा मत करी बेटा के माई हई हम चुप रही। अब ला तो हम माने ओकर बेटा के बाबू ना हई ई भाई मेहरारू के का कहबै तल फल भई रहस एगो पूजा पाठ कोनो आ जाओ ना या तना ना हबड़ हबड़ कइले रहस कि धन कह के कनी के सीढ़ी पे उतरे चढ़े के नहीं के ना तो गिर के थूथुन तुर लिया सही। ए छोटी बुची फूलवा ना लेके आईनी अनीता बुची अभी ना लेके आइल हो। अजी वहां के ना सखी से बतियाओ तो कमोनी है। आओ भौजी लोटो चाहिए हो। हाँ जी ना लिए नी मम्मी जी का करता नहीं अभी। अरे घरे में माई बिया हो रुका बलाव तनी ओकरा के बात करी जा एको को चढ़ा दी। गंगा जी के माटी हम मंगाइला बेदिया बनाइला बेदिया बनाइला हो ए लाला ना देहु बेदिया बैठल ना गाने बाबा ओढ़े लन पीताम्बर ओढ़े लन पीताम्बर हो जब हम जनाती गणेश थी भइल बड़ी की मम्मी जी आइले जी जल्दी मिला टाटे फूल है ला जा। जब हम जनाती गणेश बाबा ओढ़े लन पीताम्बर ओढ़े लन पीताम्बर हो ए लाला नानी हुरी निहुरी गोड़वा लगती। लो कहाँ चल गई रही? फूल मिला टाटे पूरा सब ए बुची ई बिटू या चाय वही नहीं खी पियले छोटो को ना रे चाय नहीं खी पहले भाभी हमू भूख जाई। पागल है का लुबु लुबु काहे कर ली पोरसल ऐसी भौजी हम लुबु लुबु करते हैं ऐसा ना हमरा के बुझाता। काहे जी कोनो बात नहीं खेनु आए हमनी के तीज चौठ कोनो चीज भूखी ना तो ऊपर ऊपर भई रही ना भूखे खातिर। उहे तो सोचता नहीं छोटो को कि ननद जी कहीं नंदोई जी नहीं न खोज ले ले पाक भौजी ये कुल कहत रहे जा। अरे नहीं उहे तो हम देखत नहीं है के कि कोनो लुबलु बाइल बनी कोनो बात नहीं है ना बुची ला जा है दिया वा। अरे वो नानी बन गइल बनी। हां बाबे नु काहे कह दे तने जा उठ भूखे के नु कहतारी। अरे ना काले ले बारू तू लोग। ए मम्मी जी जल्दी बारी दियो बारी जल्दी पूजा बार रे माई। जब हम जनाती गणेश बाबा ओढ़े लन पीताम्बर ओढ़े लन पीताम्बर हो ए लाला नानी हुरी निहुरी गोड़वा लगती मंगना किछु मंगना किछु मंगती नु हो मांगहु ए तिवारी मांगहु मांगी के सुनावहु हो ए तिवारी जाहु तोरे हृदय समा सबु हेरे फलवा मांगऊ हेरे फलवा मांगनु हो सोनावा जे मांगला हेरे फलवा मांगऊ हेरे फलवा मांगऊ एती वही जे तोहरा हृदय में सोनावा जे मांगी
माई हमू से नुरा लेके टिक दी का लबा लबा कइले रहिना जी। अरे तू टिकबी रे? अरे बड़ी टाइम बा ए बुची जी, बियाह भइले के बाद जिंदगी भर टिक ही टिकवावे के बाजे गणेश जी जैसे हमार नाती देले बनी वैसे ओकरा के जियाई जगाई आ तनी रखिए गलती के क्षमा करम। तनी हम परसल कहले रही नु कि सोना के बना दे हम अगर हमारा नाती हो मम्मी जी। हाँ हो छोटको, मम्मी जी कहले रही कि आवते आवते अगर छोटको के गोद भर जाई तो यहाँ के सोना चांदी के गणेश जी और लक्ष्मी जी बनवा के आ अगला चतुर्थी के गणेश चतुर्थी के पूजा पाठ होई ना मम्मी जी? हाँ हो कहले रही। हाँ हो छोटको, पोर साल ले दुगो गहना कम बनो, लेकिन भाड़ा मम्मी जी मनले बानी तो पोर साल ले केहू तरे याद पार के उतरवा देवे के बाद। हाँ हो गलती के हम ना बना पानी लेकिन अगला साल जरूर आ जाए दी मम्मी जी, भुलाए नहीं भुलाए ना भौजी जो तो बुचिया भैया के बला के लिए वो गोड़ ओड़ लागल कहीं गइल हई ओकरा का कहलो ना झगड़ा नहीं खुना कैला आज के दिन हो। ए हम जानी के त रोजे झगड़ा ना झगड़ा नहीं की कोई ओतना तो वहां हमेशा चिल्लाते रही। हमेशा ये कहली कि झगड़ा नहीं खे भाई, झगड़ा नहीं खे। कहां गइल हो गइल हो गइल कहां भाग जाता लो भैया? चपला वीडियो खोल बनी। आ भैया आ ये तू का है भाई कइलू हमरा की फूल हम पूजा करे आगे बढ़े खतर रे। काजी कन्हैया के लेके गोदी में का बैठा तनी? अब सुनो है कर कथन जा भैया जा उधरे बैठा। उहे तो कहतनी हो छोटको कि भौजाई या मेहरारू हेने बैठल बानी स यहाँ के बहिन भी जाके सट के बैठतनी। का कलियो भौजी मेहरारू भौजाई जा बैठल बानी स और रउआ बहिनिया भी जाके दबे के बैठतनी। भौजाई के जगह मेहरारू के जगह दोसर बा बहिन माई के जगह दो तारा जरा जोड़िए ना जमेला। अब के सावन में तू रखी हमरा के बांध दिए ओय जमता गाय जी गाव लोग गीतिए कोनो आ कहनी है कि बबर सुतल बना स ना। हां होई देखो अब बुचिया हमारे कहां गइल बे हो भैया? अब कुल खेलत ऐसे तला फल भइल बाड़ी सन पूजा पाठ में कहते सन कि सेवे कर लड़की के त मुर्गा नहीं टंगले रहत न जा फूल के फूल ह समझे में नहीं गाव लोग गीतिया पूजा पाठ अरे औरे काई ना अरे हमारा गीतिया दबा ये कुल हमारा गाय जी मम्मी पार्वती जी के गीत गावलो। अरे केउनो जी के गावा लोग हम अपन सुनत तनी का सोहरे गावाला ना, गणेश जी के सोहरे गावाला। अरे मम्मी जी एगो बात हमर कहिए से मन में चलत रहल। गणेश जी 6 महीना पर पैदा भई रही का? अब ल ना अरे चलो मैं बताई बबुआ जी, झूठ बोलत हो। 6
महीना पर चौथ पड़ेला न गणेश चौथ। अरे तो वो पर्व तीज जान मनावल जाला। हमारा तो लागता कि 6 महीना पर पैदा होई रही। जानते बारू लोग कि सब देवता हम से सोचत रही ना जब छोट रही तो कि कोन ऐसे जी 6 महीना पर महीना भगवान बना तो पैदा होई रहन का। इस साल में भूलियो के ज्यादा ई भग पैदा ना अवतार नु लेले रहन। ई देव आदि देव नु हवे पैदा ना देवो के देव महादेव के पुत्र गणेश। जन का एगो तो भौजी के मस्जिद वाला रहे त निकलवा के फेंकवा देला ना। अब बड़की भौजी के लगल टोके। हम मस्जिद ना दुर्गा जी के मंदिर वाला पहिले बनी। देखो ये भाई तो सूरज भगवान को उतार देले बड़ी। का देखी ना बाबा सब ई सब चल ले गाय जगह ना। आओ तो ई सुहर का वाला तो गावल सुहर का वाला नु। हां ए तो गावल की बबुआ चोर होई दू बदमाश में कैसे दुनिया को गावल। वो सब ना गावाला जी। हां खाई तो गावाला वो सोरे नु। कौन निकल बारा सुखाई गइले मुहे फेफरी परी गइले होए सासू अपन गुड़ तरिया तनी दवरिया दे। देखो ये भाई भौजी के रंग बाजी मिसला बरावा सुखाई गइले मुहे फेफरी परी गइले मुहे फेफरी परी गइले होए लाला ना गावा के फेफरी पर वाला गीत हेकर साथो के फेफरी पर भी गावते नहीं केते बोलते हो। गावत है बबुआ चुप रह अभी पूजा पाठ के। लाला ना संझावे के उठल बादर दिया मोरा के हरे दर दिया मोरा के हरि हो। छोटी बुची भैया के खोजत रहनी ई लोग ना रहल ह। का हो गल गोड़ लागे खातिर ने भैया के बोलैनी हां। मरद के खिलाड़ी गोड़ लागल जाला कि भैया के भेजे पूजे के स्थान पर ओरा के इन करा के कनिया के उहे का जनमैले बन बिटी हुआ के उहे जनमैले बड़न भैया चबिया। हां हां एगो चबिया तू ले बड़ू ना दीदी जी ले बनी एगो चबिया। हां हमनियो के चाहत रहल एगो छोटी बुची ले बानी ले बच्चा भैया ना ना ठीक बात ले ले छोटी बुची ले घर में चले के तब न ओकर काम पड़ी। गाओ लो गीतिया गाओ लो लिया जाई घर में। हां ठीक बा गाओ। ला ला ना संझाई से उठल बादर दिया मोरा के हरि है हो जाले गली बहुआ सासू लागे खाना भइली हो सासू गोड़ तरिया तनी दावरिया बेटी दावरिया जीवा रोला दर दिया जियरा कुलम रख। कनी ऐसन करा ना कि पानी हेने तू आव आइछ हो गई हां छी तनी जल्दी में आवो अच्छे पहिले आ तनी जल्दी में आवो। काहे भूखा गइला काम जानत तू खाए खाइए खातिर कहत ये बानी हो के बना दूध लेके आई कटोरिया में चले तो भैया थरियावा में है सब आरतिया उरतिया रख अगरबत्तिया हनिया कर। ए बाबूआ जी गैया के दूध ले आई बनी ना। हां दूधवा ठीक है बढ़िया अतिया वाला सरियावा हो मम्मी जी उठाई ओम जय जगदीश सारे लगा वाला जी मम्मी। हां गणेश जी कहती बा यार ओमकारा हां चल पहले घर में पधारो गजानन जी मेरे घर में पधारो घर में पधारो गजानन जी मेरे घर में पधारो रिद्धि सिद्धि लेके आगण राजा मेरे घर में पधारो रिद्धि सिद्धि लेके आगण राजा मेरे घर में पधारो। हे गणेश भगवान हमार छोटकियो ननद पे अपन कृपा बनाई जी माई के गोड़ लागला कि असो टीका आ पोर साले इहो के चौथ भूख हां। ठीक कल हो भौजी लुगुल का हो गई रे। अरे ये ना दियो भाई अरे हमारा भी न तो एको तालो के कमल नहीं के हो। चल लो पहले यहाँ के आ पहले हां बाहर निकाली जी ला बारावा निकाली
कहतु तारे सासु भूखती चौथिया अर्घ देती ना तोहरा नाती के बधाइया अर्घ देती ना तोहरा नाती के बधाइया अर्घ देती ना कहतु तोहरा बार पर दोहरा के जन मम्मी जी कैसे भुला जाई ना कुल चीज ये बुझाइबे ना करे संगीत हमनी के शुरू से अब हने दी कहती उताये गोती न भूखती चौथिया अर्घ देती ना तोहरा देवर के बधाइया अर्घ देती ना दिहतिया रघिया जे मंगती आशीषिया कुशल रखिया ना बाबा घर